बलांगीर रे पुणी धरा पड़ा बेआईन कप सिरप कारबार। तुर्केलार गाड़ी सह विपुल परिमाण कप सिरप जबत करिछि पुलिस। तासह घटना दुई जन को गिरफ्त भी करा जायछि। 14,400 बोतल कप सिरप जबत करने सह नगद 13,000 टंका और कप सिरप रे मिसा जाउथुवा किछ टैबलेट मध्य जबत करा जायछि। तबे ए कारबार रे आउ कहार संपृक्ति अछि ना नाही से नहीं अधिक तदंत चली। पुलिस कहवा अनुसार कर्णाटक नंबर थिबा एक गाड़ी विपुल परिमाण कप सिरप बलांगीर जिलार तुर्केला अंचल को आसुथिला। हेले एने खबर पाई भोर समय तुर्केला पुलिस गाड़ी सह 90 कार्टून कप सिरप जबत करिछि। तासह दुई जन अभियुक्तों को मध्य गिरफ्त करा जायछि। इन्वेस्टिगेट करिला परे जना पड़ी कि विपुल मात्रा रे माने लक्ष लक्ष टंकार ए माने कप सिरप ये जो आनी चंती बाहर स्टेट रू और एठी ताकू एज अ ड्रग बोली बिक्री करू। ट्रक जो कर्नाटक रजिस्ट्रेशन अच्छी किंतु तार जो ओरिजिनल सप्लायर अच्छी तार हमें इन्वेस्टिगेशन चली एबे हमें आशा करूछु कि हमें से सप्लायर सब फाइनेंशियल क्रेडेंशियल्स देखिबो तांकर रोल देखिबो ए क्राइम भीतर जदि से माने इन्वॉल्व अछंती हमें तांको ऊपर भी कार्यवाही करिबो। हेले प्रश्न उठुची लॉकडाउन शटडाउन समय बाहर राज्य विपुल परिमाण कप सिरप केमिति आसुची एने अधिक चली खोलताड़। बलांगीर सुबल बेहरा रिपोर्ट ओडिशा संवाद।